नेता मंत्री विधायक इनसे ऊपर ना होई। अरे नेता मंत्री विधायक इनसे ऊपर ना होई। केहू कतनो करी बड़ाई खान सर ना होई। केहू कतनो करी बड़ाई खान सर ना होई। गरीब मजदूर लोग के लइका उहाँ पढ़ेले। IPS UPS बन के आगे उहो बढ़ेले। गरीब मजदूर लोग के लइका उहाँ पढ़ेले। IPS UPS बन के आगे उहो बढ़ेले। इनकर चर्चा होला ऐसन कोनो शहर ना होई। अरे इनकर चर्चा होला ऐसन कोनो शहर ना होई। केहू कतनो करी बड़ाई खान सर ना होई। केहू कतनो करी बड़ाई खान सर ना होई। छात्र स्टूडेंट सब मानेले भगवान हो। इनके में बसेला केतना लोग के जान हो। छात्र स्टूडेंट सब मानेले भगवान हो। इनके में बसेला केतना लोग के जान हो। झुकेले सोझा इनका कोनो अफसर ना होई। अरे झुकेले सोझा इनका कोनो अफसर ना होई। केहू कतनो करी बड़ाई खान सर ना होई। केहू कतनो करी बड़ाई खान सर ना होई।